सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मतदाता सत्यापन के पहला चरण बिहार में पूरा हो गए। कुल 7.23 करोड़ फॉर्म जमा होल। लोकसभा में बेहतर काम करे लेल अरविंद सावंत, दिलीप शौकिया, निशिकांत दुबे, रवि किशन, सुप्रिया सुले, भरथरी महताब, नरेश महसास्के के भेटायल संसद रत्न। राजद 29 सदस्यीय राष्ट्रीय कार्य समिति के गठन कैलक। लालू प्रसाद अध्यक्ष त राबड़ी, जगदम्बा, कैशव आउ उदय बनलन उपाध्यक्ष। रेल यात्री सभे के अब रेलवे 80 रुपया में शाकाहारी खाना उपलब्ध करावत। राजद से निष्कासित तेज प्रताप यादव महुआ से निर्दलीय लड़ सका चुनाव। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 124वां बार करतन मन के बात। मध्य प्रदेश के सागर में एक्के परिवार के 4 सदस्य सेल्फास खा के कर लेलन आत्महत्या। दक्षिण कोरिया में 17 दिन चले वाला मड फेस्टिवल शुरू हो गया। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलका कि हमास के खत्म करे के समय आ गया है। इजरायली हमला में 25 गो फिलिस्तीनी के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच ड्रोन और मिसाइल से हमला है जारी। चीन में 24 घंटा में इतना पानी बरस गए जितना पानी पूरे एक बच्छर में बरसा। थाईलैंड और कंबोडिया के बीच जो संघर्ष जारी है ओकरा में लाखों लोग पलायन कैला। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 570 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में नव संकल्प महासभा में चिराग पासवान कहलन कि हमर साथ द त हम नया बिहार बना दे। गया जी के खादी ग्रामोद्योग में बनावल जा रहा है तेजी से तिरंगा। गुरुआ के परसावा और गोविंदपुर गांव में एक रात में चोर 5 घर में चोरी कर लेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथ चौथा टेस्ट मैच में भारत के स्थिति पातर हो गई है। बुमराह ले सकहत टेस्ट क्रिकेट से संन्यास। एशिया कप क्रिकेट टूर्नामेंट 9 तारीख से 28 सितंबर के बीच खेलल जाए। भारत और पाकिस्तान दोनों एक ग्रुप में है शामिल। वेस्ट इंडीज के खिलाफ ऑस्ट्रेलिया के टीम डेविड 37 गेंदा में ठोक दिलन शतक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका राम राम।